ओ शब्द है जको कुण ने कियो, एक करड़ाले गांव के मायने प्रथम सिंह नाम का धाड़ेती डाकू है। पनेर के कने करड़ालो गांव है। तो बठे करड़ाले की पहाड़ी के ऊपर दादू जी महाराज ओम जी गिलास में लियो। मीठी कम है। हाँ, मीठी कम। भजन करता। तो बठे हारे एक पहाड़ी पर प्रथम सिंह नाम धाड़ेती डाकू रेंतो, जको बण कही के आमेर मारग आवतो परबतसर नी, जरा कोई न कोई बाळद मालदार आता जका ने वो लूट लेतो। अब जठे साधु संत रेवे, लोगां को आणो जाणो रेवे नी, जरा पर चोर का पग टिक्या कोनी करे। अब दादू जी महाराज बठे रेंता के लोग आवता सत्संग सुणता, जणा बे प्रथम सिंह है जको या विचार करियो कि भाई आपणे अठे बढ़िया ढांचो जमियोड़ो, आपणे लोग आवे जणा आपणे बैठे कोनी, क्योंकि लोगां को आणो जाणो रेवे नी, जणा पछे आपणे चोरी वाळो काम कणाक बैठे। एक दिन प्रथम सिंह विचार करियो, चालां देख आवां, ए महाराज तो काई देवे जो लोग कांकड़ में आवे। क्या करे, देखो सत्संग को कतो बड़ो प्रभाव है, चाहे जाण चाहे अजाण। जको सत्संग की शरण में आ जावे नी, बींको फायदो ही है, नुकसान की। भाई कोई ने कम मिले, कोई ने ज्यादा मिले, पण है फायदो। अब प्रथम सिंह जी बठे आया सत्संग में, हगळा लोग बिराजियोड़ा, बे भी आर बठे बैठगा। तो सत्संग पूरी हुई, सब लोग उठ उठ महाराज ने प्रणाम करे और बठूं अपने अपने घरे जावे। प्रथम सिंह जी होच्यो रे हगळा पगां लागे जी, आपां ही पगां लाग र चालां नी और ओळ गई जा। जियां ही बे प्रथम सिंह जी दादू जी महाराज कने आया, तो दादू जी महाराज तो पहले ही कह दियो, देख पिता, ए चोरियां करणी नी छोड़े नी, जिते म्हारे पगां हाथ कोनी लगाणो। तू थारो चाले जी चाल। अर चोरी करणी जे छोड़े, जरा भाई देख ले सत्संग में आवे तो तने छूट है। प्रथम सिंह जी के बापजी, हूँ तो चोरियां करूँ ही कोनी है, लोग तो है नी है, म्हारो ही कुन्ना हूँ करे, म्हारी तो अफवाह उठायोड़ी है कियो। महाराज की ठीक है भाई, ठीक है, चोरी नी करे तो हगळा हूँ बढ़िया। अब प्रथम सिंह जी जियां बे प्रणाम करण ताई चरणों का हाथ लगायो, और बी टेम तत्काल दोनों आंखें आंधा हुआ। अबे मन ही मन में होच्यो रे, क्यों तो अठे आवता अर क्यों आगी रे हूँ। अतो तो आपणो की हांतरो करियोड़ो कोनी जो आंधा होयोड़ा ने रोटियां घाल ली लोग। आपां तो जिंदगी में माड़ा ही माड़ा करिया। अब कोई टुकड़ो कोनी घाले, क्यों चोखा तो करियोड़ा ही कोनी। अर वो डर लाग्यो और जणा कियो, अब तो उपाय है कि महाराज ने पाछा कीं कर राजी करो। अब प्रथम सिंह जी दादू जी महाराज के पगां पड़े, बापजी गलती होगी, अर गलती तो मिनख हूँ हुवे। बापजी मैं चोरियां तो जरूर करतो, थाने झूठ बोलियो, पण अब है नी थे मने पाछो है जियां कर दियो जो अब आज के बाद मैं चोरी कोनी करूं। महाराज कहे, देख भाई, पहली वचन ले ले, पछे तू पाछो फिर जावे, काई विश्वास? कियो नहीं महाराज, मैं अब चोरी करूं ही कोनी, थां कने ही रहूं और थे भोळा हो जो कोई काम करूं। तो संत तो दयालु है, जका भी, जो भी संत है नी, वो संत कदे बुरो कोनी चावे। ए केवे नी, चिड़कलियां बणा दिए रे, ए तो नी, ए तो पाखंड ठग का काम। कोई चिड़क, क्यों संत तो कल्याण करने आवे लोगां को, भाई दुखी हुवे जका ने हुखी करने धरती पर आया करे संत। अब भगवान ने प्रार्थना करी दादू जी महाराज, बे प्रथम सिंह जी पाछा सही हुआ। अब महाराज बाने कियो, भाई थारो काम है गाम में जाणो और सुबह सुबह फेरी लेर आ जाणो। तो महाराज मने चेलो कद बणाओ? कि चेलो जक दिन तू योग्य बणी नी, मने या लागी नी ओ बर्तन साफ है, बी दिन मैं उपदेश दूं, क्योंकि कोई भी कीमती चीज जके बर्तन में घालां नी बी बर्तन की सफाई जरूरी हो। अबार आपां घी घालां तो बी बर्तन ने पहले चेक करां कोनी करां, भाई वो साफ है कोनी। वो भी कोई ज्यादा आलो गीलो हुवे तो आपां टाळ करां, भाई इने हुकाओ, घी बासण ढूक जी। तो उपदेश है जकी एक अनमोल चीज है। और बर्तन है आपणो शरीर। बर्तन जो ही वस्तु दीजिए, जाको ईर्षो नी आवे, जारो अणेसो नी आवे। भाई बर्तन साफ हुवे जणे तो बी चीज की वैल्यू रही। दादू जी महाराज कियो, तू यां करो नी, ओ फेरिया रो काम करतो रह, जके दिन बर्तन साफ हुवे जणे मैं बी दिन उपदेश दे दियो। अब प्रथम सिंह जी गाम में जावे, फेरी ले आवे। एक दिन कोई गाम में गया जो यां को मौको, गांव के मांय कोई रास मंडली आळा आ जगह गुआड़ में बैठा। प्रथम सिंह जी फेरी लेर पाछा फिर रिया, जरा मंडली आळा ने पूछ्यो, काई रे, ओ खेल मांडो कोनी, काई बैठा कियां? जरा बे कियो, मांडां काई, कोई गांव का हैंकारो ही तो कोनी भरे। भाई, म्हांके कोई हां भरे जणा कीं न कीं लूण मिर्च आळा म्हांके भी आवे। अब गांव का हंगारो कोनी भरे जणा म्हे खेल मांड जां तो वो खावां कांई? प्रथम सिंह जी हो कियो रे, अब आपां ही हाधु बण बैठगा, जे पहली आळो काम होतो तो और कठूं कठूं कीं इलाज करता। पण अब तो महाराज कन रेंट हो गया, बस खोजिया तो खाली पड़िया। आदमी कोई भी चीज को विचार माइंड में ज्यादा राखे ना, आपां भले ही कतई सही है, अर आपां माइंड में महीनो 2 महीनो चोरी करने की घुमाता रहो, घुमाता रहो, एक ने एक दिन हाथ जातो रहे। जकी चीज ज्यादा माइंड में राखां नी, बी कानी चल्यो जावे आदमी। रात ने बीड़ियां निवड़ गई, अब थे बीने याद ही याद करो, जो रात ने जाणो पड़े, दुकान खुलार जाणी पड़े, पर वो शरीर काम करणो बंद हुई जी। तो माइंड में कोई चीज जणे किया करे, राम राम राखणो जो कांई के बुरोड़ी चीजां नेड़ी कोना। वो खाली रही जणे करतब करी। अब प्रथम सिंह जी पाछा भीर हुया अर वो मन ही मन में होचे कि आज आपां कन्ने कीं थोड़ा रिप्या हुंता तो बा मंडली आळा ने आपां दे देंता अर बे खेल दिखांता। अन्नु तो बे मारग मारग महाराज कानी जावे। अन्नु कोई सेठ जी आज बारे दिशा कमाई कर आपके गांव जावे। सेठ जी हामा मिल्या अर के बां प्रथम सिंह जी के बा जचगी कि आज एक एक चोरी तो और हूं। नहीं तो ये तो आपां होदरियोड़ा था कोनी कि 1000 खांड चोरियां करियोड़ी बांग भेळे और पड़ी रही। मां पूछ देना तो बांग भेळे आई हुई जी। पण रास्तो देख। अब हेठ जी ने जो भी हा जका पैसा कोस अर बा मंडली आळा ने दे दिया कि कांई गांव कानी पूछणो है, रिप्या ल्यो कियो। आज शाम का खेल मांडणो है कियो। हेठ जी गामे जार कियो, जब गांव वाळा कियो, भाई म्हे तो देखो डरां, वो आदमी तो आकरो है, बे तो कोई को कहणो भी कोनी माने। हां, एक बात है कि महाराज पहाड़ी पर रेवे नी, तू बां कन जातो रे जो थारो काम हो सके, क्यों वो महाराज थोड़ो डरे। अब सेठ जी गया दादू जी महाराज कन जार पगां पड़्या, बापजी, ये अनका कांई चेला राखो कियो। मैं तो टाबरां खातर दिशा कमाई करने गयो और थांको चेलो इलाज कर दियो म्हारे तो। दादू जी महाराज बुलायो प्रथम सिंह ने, बोला, पिता तू जक दिन कोल घाल्यो कियो अब चोरी करूं कोनी। अर आ शिकायत पाछी आयगी। अब वो पितो के महाराज, अबकाली चोरी है नी, बा अलग है, पहली आली ज्यान की कोनी है। क्यों चोरियां में फर्क होवे कांई कि पहली आली चोरी तो मैं मौज करण ताई करतो, अर अबके चोरी करी हूं कृष्ण भगवान की लीला मंडाण ताई। जो गांव कतो कृष्ण भगवान की लीला देख। महाराज कह रे, गांव तो देख, पण हेठाण घर को कांई होई। ए थांली लीला के पाण आ लटा पर भूखा मरी नी। चोरी तो चोरी है। बे कोई कोई फॉर्मेलिटी करे नी कि वो चोर तो चोरी कर, गायां ने गुड़ नाखे। अरे गायां ने गुड़ नाखे, पण घर कत्ता बाळे बा देखो नी। हैं? यदि आपां ने सेवा करनी है तो मेहनत की होनी चाहिए, भले मोटी बाजरी है। आपकी शक्ति वे नी, चोरी आली कोई सेवा अपने में कोनी। बीको तो पाप ही हुई, चाहे भले आप किसी विधि करो। अब महाराज कहे, तू चोरी करी क्यों? कियो कृष्ण भगवान की लीला देखण ताई। महाराज कह रे, तने लीला ही देखणी, जरा मने कहणो, हूं असली दिखांतो, ई डुप्लीकेट में कांई है? भाई, बे तो तने नकली दिखाई, मैं तने असली दिखा देंतो कृष्ण भगवान की रास लीला। प्रथम सिंह जी के बापजी, म्हांका अत्ता कठे भाग है जो म्हे असली देखां। कियो तू यां कर, हेठां का रिप्या पाछा दिए, आज रात ने 12 बजे म्हारे कने अठे आईजे, हूं तने असली रास दिखां। प्रथम सिंह जी कियो असली देखण को मौको मिले जब नकली में ही कांई। जार बा मंडली आळा ने बे पैसा, कियो भाई आपणे होदो कैंसिल है। अब म्हाने असली दिखाण आळा मिल गया तो नकली केन देगा थांली। सेठां ने पैसा दे रवाना करिया। शिवरात्रि को दिन हो, रात की 12 बजी। प्रथम सिंह है जका बी करड़ाले की पहाड़ी पर दादू जी महाराज कने गया, बी टेम दादू जी महाराज कहे, घट घट गोपी घट घट कान, और घट घट के मांय अजर अमर है स्थान, यानी आपां सबके मांय भगवान को वास है। प्रत्येक जीव जीव में हर जगह राम जी है। आ कोनी कि भाई राम जी कोई एक जगह है, कण कण में, घट घट में, दूध में घी रेवे नी जी, आपां हगळां के मांय भगवान को वास है। अब कोई देखण आळे की हिम्मत होनी। अब बी टेम भगवान कृष्ण गोपिका सहित बठे अवतरित हुया, बा रास शुरू करी और किया करे, नुगरे ने दर्शन कोनी हुए। प्रथम सिंह जी नुगरा, बाने तो खाली वो तेज पुंज को पळको पड़ियो और बे बेहोश होगा। पाछो होश आयो जणा मन में पिछताया रे, देखो आपां जे पहली चोरियां छोड़ देंता अर महाराज का चेला बण जांता तो आज दर्शन हो जांता। पण आपणो मन मान्यो कोनी। जरा आपां मन में आ चोरी आळी रा नीति है जी साफ कोनी करी, जरा आज आपां दर्शन वंचित रहेगा। प्रथम सिंह जी कियो, हाल ही कीं कोनी हुयो है, जका आज दर्शन करावे, जका औरूं भी करा सके। बे टेम दादू जी महाराज का चरण पकड़ सोगन खावे के गंगा जमुना उल्टी बेवे, चाहे पश्चिम में उगे भाण। बोले, अब चाहे गंगा जमुना उल्टी बेणी हरू हुईजे, ए सूरज चाहे अगूणी की जगह आथूणो उगे, ओ पीतो चोरी नहीं करे, गुरु दादू की आण। गुरु महाराज थांकी सोगन खार कहूं, अब मैं नी, ए धरती फिर सके, बाकी मैं चोरी नी करूं। बे टेम दादू जी महाराज माथे हाथ मेल और प्रथम सिंह जी ने उपदेश देवे, रे जीवड़ा, तू राम का भजन कर लीजे। बारी। सब उपदेशां को मूल मंत्र वही है कि तू राम राम कर। अरे साहेब लेखो मांगेगा, उत्तर कैसे दीजे? तू अबार चोरियां चकारियां करे, भगवान लेखो चोखो मांगे तो तू चोरियां गिणाए कांई बठे? हैं? अरे कौल तो करियो कि मैं हांतरा काम करूं। अरे अठे आर जो लोगां ने दुख देवे। राम जी ने जवाब देणे वास्ते कौल करिया जका काम कर। आगे जाय पिस्तावण लागो, अबार थारी छाती में जोर है जते तू चोरियां करे ठा कोनी, पण जियां जियां अंत समय नेड़ो आए नी, बियां बियां तू पिस्ताए। आगे जाय पिस्तावण लागो, पल पल ओ तन छीजे। दाते जीव समझाए कंवर तू अब के सुकृत कीजे। तू आगे कांई ठा कत्ता जलमां में भटक्यो और कांई ठा कत्ती चोरियां करी, दुख पायो, अब के मिनख बणियो है। यार अब के ही तू पाछा बे ही काम कर रियो तो फेर आगे और पिस्ताए तू। फेर के राम भजन जम काल नहीं लागे और संग रहे जन जीजे। दादूदास भजन कर लीजे, तू तो हरि जी की रास में रमीजे। हे पीता, रमणो है जरा तू राम नाम वाली रास में रम। आ डुप्लीकेट रास में रमियो कीं कोनी मिले। जीवड़ा राम का भजन कर लीजे, साहिब लेखो मांगेगा फिर तू उत्तर कैसे दीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। गंगा मात की जय हो।